सुणै सै के? के सै? पकौड़े बना दे झट दे सी। के करेगा? दारू पीऊंगा। शर्म ना कुत्ते लेके जा रहे हैं के? अक जमा ए बेच के खा ली। फिर तू क्यों मुकरै है? तन्नै ए तो कही थी, बहू जाऊं जिब अपने ले आइए बोतल, पी लिए। फेर सवेरे क्यों ना आया? ये तो बहू उल्टी आण नै हो रही सै। सवेरे सवेरे कौण दारू पिया करै? सांझ नै घूंट मारया करै। तो सवेरे नहीं पिया करै ना, तो इब भी कोनी पीणी। इब उन बहुआं का टेम हो रहा सै आण का, अर तै पिए पावैगा, तो के देखेंगी वे आके? करड़े काम हो गए भाई, तन्नै नू कही थी ना, सुथरी ढाल ब्याह करवा दे जमा, हैं? एक घूंट नहीं पीऊंगा, मन्नै तेरा नेम करूं, जमा छिटका भी कोनी लगाया। अच्छा, छिटका नहीं लगाया तो बहुत अच्छी बात है। इब न्यू करिए, कदे फेर बहू जा ना, जिब पी लिए। न्यू के देखै सै? तो ठीक कहूँ सूं, बहू के कद की मारी कद जांगी, कितना लंबा टेम हो गया यो। फेर के जी लिकड़ै सै तेरा? अक बान बिगड़ै सै बिना पिए बिना? मेरा बान बिगड़ेगा तो बिगड़ जाएगा, मैं तो ल्याऊं सूं दारू। तू लेके दिखाइए, और तू बड़ण भी नहीं जागा उरे, बाहर सोइए। सत्यानाशी आदमी, शर्म कोनी आंदी बेशरम नै। दारू ए दारू। अशोक। हाँ। बुरा नहीं मान्या करते देवर, साली सपटी नू मजाक कर ए लिया करैं। तो भाभी, एक बात बता, रोटियां में कपास पोण का के मतलब था? अरे, ये तो मजाक होया करै जीजा साली के। ये मजाक होया करै, जूते लगवा लिए, जूते तो म्हारे थे 1100, 1100 रुपये के, रुपये ले लिए 5100, 5100। तो फिर के हो गया, तो नेग होए सै, हैं? वो भूंडा मुंह कर रहा, धोरै पहुंच लिए, तेरा रागड़ खत्म नहीं होया। पहुंच लिए, रागड़ खत्म। तेरा बड्डा भाई इतना बोलता किमे, जितना तू बोलण लाग रहा। भाई, बावली बावली बात करी जाओ सारी बर। किमे बावली बात ना है, घर आ गया, इब माँ आगै ना लाइए, न्यू न्यू होगी, ठीक सै। हाँ, थमनै बेरा ना क्या, थमनै बैठ के एक दिन में बेरा। आहो। बड़ी तावळ। बाबू। ओहो, जिਉਂदी रह बेटा, जिਉਂदी रह, सदा खुश रहो। जिਉਂदी रह बेटी। किधर जाओ ही बे? भाई, मैं प्लाट में जाऊं सूं। क्यां तै? बस ओड़ै बैठूंगा। और नू करिए, रोटी ओड़ै पहुंचा दिए। क्यां तै? रोटी तू उरै खा लेंदा। तो ओड़ै पहुंचा दिए भाई, और कदे वार ना हो जा, 8 बजे तै पहले पहुंचा दियो, ठीक सै? बाबू, किसी बात करण लाग रहा है? अरे फिर के हो गया, घेर अपना कोनी है? घेर तो अपना ही है, फिर रोटी पाणी तू उरै खा ले। सिर्फ चाय पाणी बणे की आई सै। आ जा बाबू। तो चाय भी पहुंचा दियो भाई रे, ठीक सै, मैं जा के आऊं, जरूरी काम सै मन्नै घेर में। प्रदीप, चल, मैं गाड़ी खड़ी कर आऊं भाई। खड़ी कर देता हूँ इसनै। गाड़ी की आवाज आगी लागी। आगी। राम राम। राम राम बेटा, राम राम। राम राम। राम राम बेटा, बैठ जाओ। ए बस, बैठ जा। आ जाओ, आ जाओ, उरै नै बैठ जाओ ना। और बेटी, घर में सारे ठीक थे? हाँ माँ, सारे राजी थे। सही है। तो तेरी बुआ तो चल गई होंगी फिर? हाँ, जान तै पहले। एक रुक रही है, वा भी आज जावेगी। छोटनी रुक रही होगी। हाँ। हाँ। और वो किधर गई? वो बाबू मिल गया था उननै, तो बात करदे होंगे माँ। अच्छा। हाँ। तो बेटी, बात इसी सै। ले आए गए। के बात भाई, खुश खुश होके होणा था, 1100 रुपये टिक्के के आए होंगे, घाल लिए होंगे गोज में। भूंडा मुंह तो नू हो रहा ना, सालियां नै मजाक कर लिया इनकी गेल्यां। फिर और किसकी गेल्यां करेंगे भाई वे? अशोक तो बट बट बाजता है पूरे। उसका तो सही बेकार। अरे इब भी किधर गया? तो आप चेंज कर लो, कहो थे दुखी हो लिया गर्मी में। और के, हाथ मुंह धो ले। हाँ माँ, के कहो थे? मैं न्यू कहूँ थी बेटी, इस घर के नियम सैं। हाँ माँ, बताओ। अर वो बताऊंगी जिद्दे बेरा पाटैगा। हाँ, निभावांगे माँ उन्नै हम। पहला नियम तो बेटी यो है अक इस घर में चुगली चाटी नहीं चालेंगी। माँ, हम क्यों चुगली करांगे? हम तो सगी बाहण हां। हाँ बेटी, सगी बाहण हो जिबे तो मन्नै मेरे छोरे एक घर में ब्याहे। क्यों? दोनों बाहण होंगी, एक तो चुगली चाटा कोनी करोगी, अर दूसरी आ जांदी, मेरी थारै आगै, थारी मेरै आगै, उनकी तड़कै तै सांझ ताईं न्यूए लड़ाई रहंदी। हाँ माँ, सही कहण लग रही है ना। म्हारा तो दोनों बाहणां का ना प्यार प्रेम बहुत सै, तो या चीज आपनै देखण नै ना मिलै। हाँ, बस या ही बात सै। अर दूसरा नियम यो सै, 8 बजे तै पहली काम करके, रोटी खा के अर अपनी खाट पकड़ लियो। मतलब 8 बजे तै सो जाणा है? हाँ, 8 बजे तक तो सो जाणा सै अर सवेरे 4 बजे उठ जाणा सै। माँ, म्हारा तो इतनी जल्दी ना सोया करें। हम तो 11 बजे तो रोटी खावां हाँ, 12-1 बजे जागन किते सोया करते। पर माँ। थारा तो किमे करया हो, इस घर के नियम ये सै अर यो ए नियम थारे ऊपर लागू सै। तम इस घर की बहू सो। ठीक है माँ। ठीक सै। तै कित रह गया था भाई? गाड़ी खड़ी करके आया, यो बैग धर के ले आया, इसमें फेर मट्ठी घाल रखी है, बता म्हारे के मट्ठी कोन थी। इसकी माँ ने भी जमा बेरा कोनी माँ की कर रखी। किसी बात करण लाग रहे हो आप? तो मिठाई तो म्हारे थी है। हाँ तो फिर क्या हो गया, प्यार मुलाजे में तो दे दिया करे। ए बस डट। पर यो के सुण था माँ, वो आप पल्ला ले गए थे ना, केले केले आधे उल्टे घाल दिए। हाँ, घाल्या करे। हैं? घाल्या करे उल्टा। ठीक है माँ, वो उसमें तिल तागा है आपका। अच्छा। आप कहंदे हो तो इब दिखा दूँ ना, बाद में देख ना, बाद में देख लूंगी तिल तागा तो मैं। ठीक है। जा भाभी, क्यों बाजार खोल के गेरा, बाजार में तो आए ना। हाँ। तो फिर भी देख, मेरी माँ ने कही थी कि जान दे तेरी सासू ने दिखा दिए, माँ के भी सूट हैं, आप लोगों के भी हैं। देख लेगी, देख लेगी, क्या बात है ना? कोई बात कोनी, भी सासू ने भी कही है ना, हाँ। उस पर भी दिमाग लगा लियो। ठीक है माँ। बहुत गौर ते। यो तेरला फोन बाजेगा माँ, और तो बता। हाँ। उस चौधरी का फोन आया होगा, बता दे उनका पहुंच गया मैं। मैं चाय बना लूँ। हाँ, ठीक है, तू चाय बना ले। इतना मुंह हाथ धो लूँ मैं, हैं? हाँ। ठीक है। रोज का काम हो गया भाई, या पाणी को ठांदी ने, और पाणी ना ठाओगी मोटर, इतना छिड़ी हवा होनी इसमें। ओ बाबू, इसके के कलीले तोड़े तो, ला शिकंजी पी। भूंडा मुंह क्यां कर रहा है, के बात होगी? भूंडा मुंह भी ना करूं। तेरी माँ तो मन्ने नू कही थी, मन्ने 500 रुपये दे दे, बोतल ले आऊंगा। हैं? दारू ले आऊंगा। दारू का के करेगा बाबू, कितनी गर्मी पड़न लाग रही है ना, सुर पाट जाए दिमाग की। अरे ब्याह में भी कोनी पी मन्ने तो। हाँ। नू बता दे, छिटका भी कोन लगा किते भी, तेरी माँ ने बोली सुथरा काम करवा के ल्याणा है। अगर तू ही डूब गया ना, और लोग के कहेंगे फिर? या बात ठीक है बाबू, तूने पूरे परहेज निभा रखे थे, बीड़ी लग कौन सा ऐसे रखी थी? तो नू बता दे, घर का आदमी डूब जाएगा, हाँ भाई, बाहरले के कहेंगे मन्ने? मन्ने नू बेरा था, ब्याह में कोई रोला रबदा किसी तरह का नहीं होना चाहिए, सुख शांति तै ब्याह होना चाहिए। तो बाबू, इब तन्ने पीणी है के? अरे पीणी सै, पीणी है, जिबे तेरी माँ धोरै गया था और मेरी सासू राण सै ना, जीभ की जीभ नाटगी और मेरे का नाक काटण लागी। ले बाबू, लिया तोड़ा हाँ, और मेरी बात सुन ले, 8 बजे तै पहला भीतर पैक हो जाइए। भाई नू करिए, वाड़े रोटी दे दी ने, हैं? तो रोटी तो ले आऊंगा, रोटी भी तो 8 बजे तै पहला ही आऊंगी। हाँ, पहले आऊंगी भाई, करड़े नियम सै भाई इसके। अरे पाणा चाहिए तू मन्ने 7 बजे, कदे तू आवे 9 बजे। मैं कित्ते कोन जा, तू आओगा ना, इतना मौसम सा बना लूंगा भाई, जी राजी हो जाएगा और तो की मेरा। कोई दिक्कत कोनी, हाँ। और के? ये बेटे भगवान सब ना देवा मौज। और तो मान तान तो सही करी होगी, सही बोले होंगे। बाबू बढ़िया व्यवहार है, कोई दिक्कत नहीं है, आगे की राम भली करेगा। इब लग तो ठीक ठाक सै, सारा ही परिवार था। भाई ब्याह शादी में तो ले आया कर, सारे घणखरे गए होंगे, एक आधा रिश्तेदार होगा, फिर नू कहा अगर आप ही सही है ना, दूसरे भी सही सै भाई। बाकी एक बात का जिक्र हो रहा था उड़ै। के? नू कहा है, जिस टाइम बरात आई ना, परली गाल में कोनी ल्याए थे, ऊपर कोनू बरात ने घुमाए के ना। हाँ। ओड़ै कूणों ऊपर मोटरसाइकिल खड़े थे चार पांच, नू कूणों में तै एक मोटरसाइकिल चोरी हो गया, वो कड़ै गा कड़ै नहीं, उसका भेद कोन चाल्या बोल्या। चोरी? तो वहाँ म्हारा बरात में तो इसा कोई कोन था जी, वहाँ अगर जो चोरी चारी करनी हो या फिर वो मजाक कर ले के थोड़ी ऊँ ले जाओ ती बजाए के। फिर अपने बराती आप भाई चाबी पाओगे किसी की? ना बाबू, चाबी की बात कोनी, लोग तो थे ही कोनी। आजकल सुच काटे हैं, ले जाए काट की। ठीक सै तो भाई, शिकंजी पी लूँ, फिर हाँ, जावां ठेका पर। थोड़ा जी, अर घणी ना मार लिए, गर्मी देख ले। नू करी फ्रिज में थोड़ी बर्फ ल्या के धर दी, इतना हूँ इतना। ये फोन में तो एक आधी लिकड़ भी लिया। क्या हो गया? किमे ब्याह रहा है इसमें? इसमें के ब्याह था? बावली बात करण लाग रही। तू मन्ने एक बात बता रे। दो पूछ ले चाहिए। खाणे में के नुकड़ चिकड़ काढता था, चुपचाप खाणा चाहता। न्यू बोले मेरे साले, टेम तै पहले न्यू बोले, खाणे खा ल्यो, खाणा खा ल्यो, खाणा खा ल्यो। अरे जिद न्यू बताया थे जी, खाणा टेम में कोनी आया था, उनका ताड़न की लाग रही थी के? हैं? तेरे तै तो बढ़िया तेरा भाई था, एक बार कहती रोटी खाण लग गया। अर एक तन्ने देख ले उड़ै। मेरला भाई तो सवेरे उठदे ही आठ रोटी ले है, उन्हें तो भूख लग रही थी, समझी? मन्ने भूख ना लग रही थी। तो मतलब के है, अगर ना दिया ना किमे, तो फिर तम नू कहो, सासरे आळां नै भूखे मार दिए, क्याहें दिन के ना थे, इस चीज की कमी रहगी, यो खाण नै कोनी दिया। इसी कोई बात कोन थी। रहण दो आप। अरे और एक बात बता, ब्याह में जूते तो चुराए जाया करें। इतनी देर का खेल ना होया करे, जो लेणा हो ना तो इतनी बार गाया भी ना करे, इब भी गाडे में कहण लाग रहा था तू। ठीक सै, जूते लको लिए थे, नेग होया करे है, अर 4 घंटे हो गाणा हांडी गाया, शर्म कोनी आई, अर चप्पल भी ना दई मेरी सासू आगे इन्होंने। हे भगवान, हे शिव शंभू, के बावळा पति मेरे पल्लै बांध दिया। शिव शंभू के करेगा इसमें, ठीक है? तो के कहूँ मैं? रुपये 5100 दे के आ रे, हाँ, 5100, क्या न कहे हैं? हाँ, तेरी वो, मैंने को तेरी सहेली थी, नेग हो है यो। तेरी बेबे थी, वो एक अन्ना की भी कोन थी ना, एक थी, हाँ, सुथरी सी बस। वा तो ठीक थी, वा तो मेरी मेर में थी। शक्ल देखी तन्नै अपनी आईने में? क्यों? वा तो तेरे बाप नै देखणी थी, मन्नै आईने में क्यां तेरे देखणी थी? हाँ, तो कम तै कम इंसान में गुण तो सुथरे होणे चाहिए। एक मन्नै देख ले, एक तू अपनी शक्ल देख ले। देख ली, मुंह ढक ले, सही है। शीशा देख, टूट जाएगा। हाँ, हाँ, इतना सुथरा तो मेरी मान जा मैं हूँ, मैं सीता। ओहो, रहण दे काले भूंड। आ लुगाई देखती उल्टी है रे, तेरी शक्ल नै। मेरा कोनी, एक नै भी चक्कर कोनी आया उठै तो। सारी बाहर कै फिर रही थी, अक बटेऊ तो यो है, बटेऊ तो यो है। पतिदेव, पता है बाहर तक क्यों फिर रही थी वो? क्योंकि उन्हें नोट चाहिए थे और आपके जूते ठाणे थे। आप यो बहम काढ दो कि आप सुथरे हो, है ना? अरे। शक्ल देखो आप ध्यान तै। नोट नै, मैं इसी के कंपनी खोल रहा था उठै। अब भाई मैं नोट बांटू हूँ, इसी कोई बात ना। ब्याह रोज रोज ना आया करे। ब्याह के टाइम जो रो ना आदमी, वो आदमी नहीं होता। या बात तो सही कह है, लेकिन थोड़े बहुत चोचले भी होने चाहिए, सारी बार न्यू नहीं रहना चाहिए। आज जिस तरह तू सै। अच्छा, अच्छा, तो मेरा बटेऊ फीलिंग ले रहा था, बटेऊ वाली है। अच्छी बात करे है, ससुराल जा रहा था, पर इन बातां छोड़। तू ए बता, एक लीला लीला सूट में थी, वो छोरी कौन थी? नाम का भी ना बेरा लग गया। वाह, वह मेरी मौसी सुनीता की छोरी थी। एक बात है। पिंकी नाम था उसका। बाकी पिंकी के बाद जमाने में पिंक थी, कसूती ढाल, प्यारा की गई। चार बालकां की माँ है। ना, ना, इसी बात कर रही है। एक नंबर का पीस था। मैं तो न्यू सोचूं था, अक इसनै छोड़, इसनै ले चल। फिर क्यों ब्याह कराया था? क्यों कराया था? क्यों? सुनो के, यो माँ का जो यो दूसरा नियम था 8 बजे आला, यो किमे अजीब सा नहीं लगता आपने? अजीब क्यां तै लगेगा यार? तो 8 बजे कौन सोया करे? एकदम तो कह दी माँ ने कि खा पी के ना 8 बजे तो भीतर कमरे में बड़ जाणा है, बता। एक बात बता दूं, जब तम बालक होया करदी, तो गालां में हांड्या फिरया करदी, 11-11 बजे लग माणस गाल में बैठे रहा करदे। हाँ। इब कोई पावै तो ना बैठ्या, गाल में सिर्फ कुत्ते कुत्ते बैठे पाऊँ, वो भी किते कोणों में, खाली गाल सुनसान है, तो बाहर हांड के के करना है? तो यो नियम ठीक बनाया गया है। खामखां आपां गलत रास्ते पर चालां। इब हमें लगा लियो, इब हमने नू बेरा के 8 बजे तै पहला घर ना आणा ही आणा है, उसके बाद में गेट नहीं खुलेगा, तो हमें गलत रास्ता नहीं भटकांगे, हम टाइम के पाबंद रवांगे। हाँ, तो लेकिन फैमिली एक साथ बैठ तो सके है, मनोरंजन कर सके है, कोई गेम खेल सके है, टीवी वगैरह देख सके है, वो तो माँ नू कह है, सब न्यारे न्यारे अपने अपने कमरे में फिट, बता। देख, शरीर जितनी देर मेहनत करे है ना, उतनी देर उसने विश्राम भी होना चाहिए। इब सुबेरे 4 बजे उठ के ना, जब पूरा दिन घर का काम करोगे, तो शाम ने नींद अपने आप आ जाओगी। और थारा ढाला कोनी होगा उड़े, उरे तो गेरना पड़ेगा। शुरू शुरू में तो बहुत काहली आओगी 8 बजे सोण में। क्यों, हम तो खाया ही रोटी 11 बजे करते, 12-1 बजे जाके सोया करते। म्हारे एक ताई है, हाँ। उसका भी रात ने 11 बजे लग चूल्हा चौका चाली गया है, लेकिन वा सवेरे की पाबंद है, 5 बजे उठ के सारा गोबर गेर देगी। ये थारे में इतना जाथर कोन्या कि कम टाइम तो हम विश्राम करोगे और ज़्यादा टाइम तो हम काम करोगे। दिन में जो भी गेम खेलना है, बात करनी है, अपने घर के सदस्य तो घर में ही रहेंगे, खेत क्यार का तो काम नहीं है। ठीक है, कोई बात कोनी, समझ गई। चिंता ना करे। पड़ जाऊंगी ढाला, है ना? हाँ, नहीं पड़ जाएगी तो गेरना तो पड़ेगा, ये तो परंपरा है इस घर की, काम तो नुआ चल लगा देख। ये 11-11 बजे तक तम भांडे बजाए जाओगे तो सुबेरे तम कै बजे उठोगे? 7 बजे। और 7 बजे सूरज घर के ऊपर को जा लेगा। कोई बात ना जी, तड़के 4 बजे उठ लेंगे। हाँ। ये माँ आला फोन में तो अलार्म बज जाए भाई, आप पे टाइम बताई जाए। 5 बज गए हैं, 3 घंटे रह रहे हैं। हे माता रानी। हाय बेटी, धोखा पूजी भाई, काला ना पहरया करन से। कोई बात ना माँ, बालक ध्यान ना रही होगी, सांझ ने ना दूसरा पहरया होगी। हाँ, ठीक से। आए माँ, एक बात पूछूं? हाँ। आप धोखा पूजी में तो घणा विश्वास रखो हो ना? तो धोखा पूजी भी ना सह के बेटी, माता मसाणी, बाबा हनुमान, गुड़गाम आली माई रानियां ने मनावांगे जिबे तो अन्न भंडार भरे रहेंगे। और मैं भी धोखूंगी, जिद्दे थमने आदत बनेगी। हाँ, हाँ। जब तो सोचूं मैं, आप सुबह सांझ हमने क्यों मंदिर में लेकर आया करो? घणा विश्वास करो भगवान के ऊपर, है ना माँ? घणा करूँ बेबे। माँ, हाँ। एक बात और कहूँ? के कहेगी? जब मंदिर में आवां थे अर उड़ै उस घर में लड़ाई हो रही थी, मैं न्यू कहूँ थी, "आए माँ छुटवा दे ना।" ना तो तू आप गई, ना म्हारे ती जाण दिया। के बुरी ढाल पिटण लग रहा था वो लोग अपनी लुगाई नै। ए बेटी, मूत पीणिया का के वो करे, दूसरे नै छोड़ दे, अर मन्नै छुटाणिया भोभरा फोड़ दे। तो माँ, लुगाई की तो गलती ना थी, पी तो वो ही रहा था। गलती किसे की कोनी थी, 2 मिनट में लुगाई भी दांत काढ गी उसकै में, अर ना वा झोला ठावै अर दिक्कत दिक्कत का झोला ठा रही थी। ना तो न्यू लागै सै मैं छुटाऊं यार पहले जाके, वो छुटाण जोगी कोनी। हाय रे ना, सही। अपने पड़ोस में भी वा सुनीता नहीं है? हाँ। बे वो कितनी बोल्या करे। हाँ, हाँ। और लोगां तै न्यू दिखावैगी, जणू तो मैं घणी सूधी हूँ, ये घणी उतपाया करे। ए, सारे कहियो इसे, ले घर नहीं जाओ घर भला अर गाम नहीं जाओ राह भला। आपां तो नहीं, नहीं, हाँ माँ, फालतू ये देखो, गोबर में धस जाओ कदे ना। बाबू बैठा है, ओला कर ले, बाबू बैठा। सुणा सां के, कर आई धोखा पूत जी? कर आई बोल के कस है? आ बेटे, तो हम गली में खड़ी, चलो इतना आ जाएगी या। ले, ले चलो। और भूंडे लागो सो आड़ै। मैं न्यू कहूँ सूं, गर्मी घणी पड़ै सै। फिर के करूं, गर्मी की तो टेम आ रही सै, अक अनोखी पड़ै सै। करै के, तेरे हाथ में सै, बालकां नै कह के आड़ै घेर में एसी लगवा दे, जक पड़ जाएगी मन्नै भी। रे माणस तो, वो कोड बड़ा ढूंढ चिण राख्या, तू आड़ै डांगरां में डोके लेगा। अरे उड़ै बालक सैं, पल्ले में रहवैं हैं, दुखी हों सैं, मन्नै शर्म आवै सै। फिर आड़ै कोन्या पड़्या रहूंगा। फिर बालक के सारा के फैल रहे सैं, बालक अपणे कमरे में अर तू अपणे बैठक में, आड़ै न्यारा चुगड़ा चसवाण लाग रह्या, जरा सी लागै सै तन्नै। अरे तार तूर गेर ल्यूंगा ओळे सोळे आड़ै। रहण दे। कई जणे गेर ले सैं। तू हांडै सै जिप्सी आळे, गेर ले जाएंगे उसकै में। क्यों बालकां नै घिलवाण लाग रह्या सै? न्यू कह दे तन्नै लगवाणी कोन्या, कोई बात कह ले, किसे बात पर पार उतर जाया करे। हाँ तो कोनी लगवाणी, ठीक सै। घर नै सो अर आराम तै उठ, कोई भड़क कोनी। घर नै तू पड़ण दे सै, तेरी च्या च्या सामड़ै सै, हैं? मन्नै के च्या च्या कर दी? हाँ, ठीक कहूँ सूं। के रासर की बात, किमी भी कह दे, एक भी पार करी हो तो तन्नै पार बता दे बात। पीपळ का पेड़ कोनी बो राख्या अक वो झड़का लिया अर बिटोल के अर तेरे खातर एसी लगवा दी। ठीक सै, कोरे कोरे नोट लागै सैं, जिद वा एसी आवैगी, फ्री फंड की ना धरी, बस या बात थी के? या आई थी, इसमें तार दिया पार। तो फिर आड़ै क्या खातर पड़्या था बेकाम का? फिर क्यों टांडै सै नू, नू बता दे ना। मैं टांडदी कोनी, काम सिर की बात कही है तेरे ती। तो कोतरी ढाळा काढ मेरी सासू, नू कोनी प्यार तै भी बात कर सकै सै। नाम भी नहीं लिया करते। फिर मैं जिंदावर लागूं सूं तन्नै, आदमी सूं मैं। तो जिंदावर तो ही भुंडा हो रहा सै। के नाम लिया? मैं तो उसका थूकूं भी कोनी। जणू कहते ना लोग थूक दे। के ड्राम भरी थूकां के तू? थूकै कोनी। कितना थूक ले रही तू? घणा ही थूक सै। मैं खोसड़ा ले खाल तार दूंगा तेरी आड़ै हांडी पक गई तो। गर्मी पड़न का भी कोई हिसाब होया करे सै। सारा फल झड़ गया इसका। अरे ओए अशोक। हाँ। क्या हो गया? न्यू कहूँ था यार, वहाँ रविंदर और जमा गेल पड़ रहे हैं यार। न्यू कहै पार्टी दो, पार्टी दो। उस टाइम पर तो हम गाम में कोनी थे, तो भाई खर्चा तो लाणा पड़ेगा। और 8 बजे पाछा गए सुसरे, कुकर बात बणै है? प्रदीप, तन्नै बेरा है, आज का तो यो काम चलता कोनी। 8 बजे पाछा अपना ताला बंद हो लिया है, ना बाहर जाण जोगे, ना भीतर रहण जोगे, किसे ढाळे कोनी। जै उन ताईं पार्टी देणी है ना भाई, तो एक काम करणा पड़ेगा, तो रात भर तन्नै उठाए डटणा पड़ेगा उन धोरै। अरे रात भर भी तो कुकरे रुकूं, झूठ झाठ बोल के, वो भी तो प्लान तैयार करणा पड़ेगा। न्यू बाहर रह गया तो फिर माँ छित्तर मारेगी। झूठ तो बोली जाएगी, ठीक है, सीधी न्यू थोड़ी कहणी है अक मैं पार्टी देण जाऊँ हूँ, ठीक है। न्यू कह दिए माँ उसका, मेरा प्रमोद में एक और कुण सा का छोरा हो रहा, छठी में जाणा सै। और रात नै फिर आया कोनी जाए ले, छठी रात क्यों है भाई? तो छठी, अच्छा फिर लुगाई थोड़ी, मैं गीत थोड़ी गाणे में। गीत कोनी गाणे हूँ भाई, ताश तूश खेलणी भी आया करूँ। ताश खेलण कोनी जाण दे भाई, क्या खातर यो कोई और मुद्दा सोचणा पड़ेगा, जिस मुद्दे के ऊपर ठोस कदम उठाया जावे। तो भाई छठी साठी आळा कहंदे दिखेगी, तेरा के लगा देगा भाई, दिन दिन में चले जाइयो, छोरा के हाथ में रुपये दिए ये। तो इब न्यू भी कोनी कह सकदे, मामा के जाऊँ हूँ, बुआ के जाऊँ हूँ, ससुराल जाऊँ हूँ, उठै भी न्यू बेरा लगेगा अक कोनी गया तू। तो एक काम कर, जा तू माँ के पाँव को पकड़ के ना, और 11-12 बजे तक का टाइम फिक्स करवा जा। तेरा दिमाग खराब हो रहा है। अरे ये तो लॉकडाउन वाला, कर्फ्यू वाला काम हो रहा है यार, सवेरे 10 तै 12 बंद है। यो न्यू कह दे 8 बजे आना टाइम ना, थोड़ा 11 बजे तक का बढ़ा। अपणा जो गेल लाग रही है ना, वा भी कोनी लिकड़दी बेचारी, डरदी। अरे उन्हें तो ना लिकड़न दे, सुसरी रांड भाज जाएंगी रात के अंधेरे में। हाँ, भाज जाएंगी। किसी बात करी जा है, इसी सोची जागा। तन्नै जाणा है, पार्टी देणी है ना, वो बात मेरे पे छोड़ दे। माँ नै मैं किस ढाळ बुलाऊं, देख। ओ भाई, तू देखिए कदे आड़े मार के ठंडे छबके मन्नै दे भेज अर मोड़ा गुलछर्रे उड़ा के ना, अर बड़ू रात नै जिद आड़े दिक्कत बणै फिर। मैं एक बात कहूँगा छोटी सी। के? ठीक सै, मैं न्यू कहूँगा, माँ, और रामू और की बुआ भाज गई, प्रदीप उन्हें टुहाण गया सै। सही है बावली बूच, कोई किम्मे कहाणियां कोनी है। इससे सुथरा प्लान है ही कोनी। मेरी बात सुन ले। हाँ। तू बाहर का काला तो सही, लेकिन सब किमे भीतर भी काला हो लिया। क्यां तै? इसमें तन्नै के लाग्या भाई? एक काम कर ली तू। हाँ। पार्टी का प्रोग्राम तड़के का धरांगे। अच्छा। और मैं सवेरे लिकड़ जाऊंगा। हाँ। और फिर कर दिए तू 7 एक बजे फोन, न्यू कह मामा मैं कोनी आ सकदा ना, लेट हो गया, बस। मैं या बात कहूँगा, गुड़गांव पेपर है मेरा, शाम ने 6 बजे लिकड़ूंगा। और रात आली बस तो है, वहाँ देखो कै बजे पहुँचाओगी, और नहीं पहुँचाओगी तो उड़े गुरुद्वारा में रह जाऊंगा। या बात तेरे मेरे बीच रहनी चाहिए। वाह भाई, मान गया तेरे दिमाग ने, मेरे तै बड्डा है, दिमाग भी तेरा बड्डा है भाई। समझ गया तेरी बात ने। और सुणे, और किमे ना कहिए रे, कदे और किसे ने किमे सुणा दे। तो माँ नहीं गई है बारे में। टाइम भी 8:45 का हो लिया, तो गई कड़े है? बाहर तो बंद कर दी, तो बाहर तो लॉक है। रासा की है, 8 बजे के बाद घर तै बाहर नहीं जाणा, अर फिर माँ चली गई। इन्हें बताऊं। सुणा है के? सुणा है? सुणा है के? और लोग, मेरी बात सुण ध्यान तै। देख, तेरी माँ ना रात नै मेन गेट खोल कर, मेरी बात सुण ले लोग, मेन गेट खोल कर ना और घर तै बाहर गई है। 8:45 का टाइम हो रहा है, 8:45। अरे तेरे पे पड़्या कोनी जांदा के रांडे, कड़े जासूसी करदी हांडै तू, के देखदी हांडै है? तो मैं तो रसोई में पाणी पीण ती जाऊं थी, तेरी माँ मन्नै गेट तै बाहर जांदी दिखी। रासा की है? अरे किमे रासा कोन्या, माँ के दस्त लग रहे हैं, वो लैटरिन में गई होगी। तो लैटरिन घर तै बाहर थोड़ी है, लैटरिन तो बराबर में थी। सुणा है? अरे तू पड़ जाण दे यार, सवेरे 4 बजे उठणा फिर। अरे कानून की धज्जियां उड़ गी नी, पाछा छिटेगा। सो जा तू भी। हाँ, माणस है। हाँ। बेरा तो पाड़ कर रहूंगी, किमे ना किमे तो दाल में काला सै। बूढ़ी गई कड़े है? देखूं तो आओगी कुड़ा ने। रीना, रीना आड़े क्यों सोण लाग रही है? जीजा के लड़ाई लड़ुई तो नहीं होगी? रीना? माँ कड़े है? हाँ? वो सोण लाग रही है रे। या कौन आई? मन्ने के बेरा? तू नू बता, आड़े के करे है? तन्ने बेरा कुंजल? के? या ना रात ने 8:45 बजे ना घर तै बाहर गई। रीना, मन्ने डर लागे, के क्या हुआ? सुण तो ले। पहले मन्ने भूतां तै डर लागे। भूत ना गए, सासू बाहर गई थी। 8:45 बजे गई, हाँ। मैं उसका पीछा करने थी ना, इसकी गेल गेल गई। कवाड़ बंद कर गई बाहर तै। बाहर तै ताला तुला लागे होगी। मन्ने तेरे जीजा तै कही, मखा ना, तेरी माँ तो नू कहवै, 8 बजे के बाद ना तो कोई घर आ सकता, ना घर तै कोई बाहर जा सकता। पर तेरी माँ के करण गई? नू बोल्या, अगर जासूस बणन नै तो रहण दे, हैं, पड़ के ना सो जा। आप भी सो गया, हैं? और फिर मैं उसकी बाट में आड़े सो गई, आओगी तो देखूंगी। बेरा कोन लाग्या, कुड़ बर में आँख लग गई। चाल के रहा है गुंजन? लाडो। हाँ। तेरे दिमाग की घणी हालत खराब है। पागल हो रही है के? दिमाग की हालत? नींदां में बैठी होगी, जाती आड़े बैठी है, तेरे नू ही नहीं बेरा के हो रहा, के नहीं हो रहा। सो गई आड़े बैठी बैठी बकवास कर रही। विश्वास कर मेरा, सच में गई थी वा। सारी नींद किसी तिसी कर दी। तन्ने भरोसा कोनी अपनी बाण पे? रीना, नींद में तै जाग। सारे गैल किसी तिसी कर दी। सोऊं मैं तो जागन है। बैंडे जागी जब देखो। तो 4 बजे नौ रहे, सोण का के मतलब सै? कोई ना, 1 घंटा तो लोट ल्यूं, बस ना करे। वो तो कोई भरोसा ही कोनी करदा। के सै? माँ, एक बात पूछूं तेरे तै? हाँ, पूछ। ए, रात नै तू किते घर तै बाहर गई थी? तेरा दिमाग खराब हो रह्या सै के? के करण जाऊं थी मैं घर तै बाहर? मन्नै इसा लाग्या माँ, जणू तू इस गेट में के बाहर गई है, अर फेर मन्नै कोशिश भी करी यो गेट खोलण की, पर यो फेर बाहर तै बंद कर दिया। इतना दिमाग ना चलावै, जितना थारे ती कह रख्या ना, उस पर ध्यान दे ल्यो। अर एक बात बता, थारे ती न्यू कह रखी है ना, 8 बजे तै पाछै बाहर कोनी लिकड़ना, तो तू के करण लिकड़ी थी? तो माँ, मैं के मेन गेट तै बाहर लिकड़ी थी? मैं तो अपणे कमरे तै बाहर आई थी रसोई में पाणी लेण खातर। तेरे ती न्यू कह रख्या है ना, जो तन्नै किमे खाणा सै, पीणा, कमरा के भीतरे राख, बाहर नै कोनी लिकड़ना। ठीक सै, काल तै पाणी भी भीतरे धर लिया करूंगी। हाँ। पर इतनी छोह में क्यां तै आवै है? न्यू तो पूछूं थी, तू बाहर गई थी अक ना गई थी? क्या खातर जाऊं थी मैं? अर के काम मेरा बाहर नै? तो मन्नै सपना देख लिया होगा माँ, गलतफहमी होगी होगी। तो इस सपने तै बाहर भी लिकड़ लिया कर। ठीक सै। हाँ, सो गया? हाँ बाबू। भाई, इतना टेम हो ना। हाँ। डॉक्टर के चाल ना एक बार। के बात होगी बाबू? भाई, मन्नै तो आँखां तै दिखदा ए कोनी, ब्याह के हो गया? तो बाबू, आँखां तै कोनी दिखदा ना? दिखा ल्या और। सुन, आज तो मन्नै टेम सा कोनी, मैं किते जाके आऊँ हूँ। अर नै तड़कै पक्का ले चलूंगा तन्नै। अर देख, उम्र का तकाजा बाबू, दिखणा दाखणा बंद हो जा। न्यू है ना, तो इसमें, इस आँख में दिक्कत तो सै बाबू तेरै। या ए तो कहूँ सूं, ये इतना दिखा जो गाइड सा, आगे दिखदा ए कोनी, डोली सा के ना है। ठीक सै बाबू, आज तो काम चला देखां। दवाई कोनी पड़ी के आँख में घालण आली? भाई, एक ल्या था रे, वा उनका बोल्या, ते ताऊ मनदीप और कहे। अच्छा। हाँ, और तो उठा के ले गए भाई, और तो। ठा ल्याऊंगा मैं, ठीक सै। अर तड़कै पक्का ले चलूंगा, ठीक बाबू, मैं लेट हूँ, मैं जाऊँ, हैं? ठीक सै तो भाई। ठीक है। तड़कै चाल पड़िए भाई, मन्नै तो ना तो आँख खराब हो जाएगी तो मुश्किल हो जाएगी। आँख सै संसार सै, आँख गई तो संसार गया भाई। गुंजन है। हाँ माँ। पूरा। माँ, दे लिपस्टिक का कलर, मेरे होठां बढ़िया लगेगा ना? या कोनी ल्याणी, या अपने चुराहे पै धर के आणी है। अच्छा, ले माँ। अरे, भोली हो रही है क्या माँ? मैं बड्डी हूँ ना माँ, छोटी नै क्यों भेजै इसे कामां खातर? मैं धर आऊंगी। हाँ, तो कोई एक बात कोनी, चाहे बड्डी धरो, चाहे छोटी धरो। ना रीना, मैं धर के आऊंगी, मैं छोटी हूँ। अर बात सुण ल्यो, ना तो या पन्नी खोल के देखणी, अर ना पाछै मुड़ के देखणा। अच्छा। हाँ। ठीक है। क्यों माँ? सवाल जवाब ना करो, जितना कह्या जा ना उतना काम कर ल्यो। हाँ, हाँ, तो मैं धर आऊंगी, मतलब। ठीक है। पागल हो रही है के? चुराहे चुराहे के काम ना ये कराई धराई आले होया करैं। मैं करके आऊंगी, मैं करके आऊंगी। ज्ञान तो सै कोनी कहीं का। गलती होगी बेबे। गई ना? हाँ। वो देखेंगे है के ना। माँ नाटै थी ना, नहीं देखणी। हाँ, तो सारी बात उसे की चालेंगी के? माँ नाटै थी ना। लाल चुंदड़ी। ए बेबे, मेरे रोंगटे खड़े हो गए, मन्नै डर लागै है। माँ, यो के करण लाग रही है? कुड़ी, मैं बताऊं थी ना तन्नै, या रात नै बाहर जावै है। मन्नै लागै या शाणे सपटा धोरै जांदी पावैगी। ठीक सै, मेरे पै किसे नै विश्वास नहीं करया। सुणै है के? सुणै है? उरै आ। उन्नै क्यों बुलावै है? तो बताऊं तो, मेरे पै भरोसा कोनी करया उन्नै। हैं? तन्नै भी भरोसा कोनी करया था? गलती होगी बेबे। के है? देख, या पन्नी तेरी माँ दे कै गई है, our new कह कै गई है, चुराहे पै धर कै आणी है। इम्मै यो नारियल लिकड़्या है, ये लाल चूड़ी लिकड़ी है, हैं? अर या चुंदड़ी लिकड़ी है। बता, मैं कहूँ थी ना रात नै किते बाहर जावै है, या शेवड़े शावड़ा धोरै जांदी पावैगी। गेर दे, गेर दे। ये कड़ै है माँ? बेरा ना कह कै बाहर गई। हाँ, मन्नै डर लागै बेबे। तू रुके, मैं न्यू कहूँ। देख, रात तो आज भी होगी। होगी ना, तो ना सारा कुणबा ना आज सोइयो मत ना, मतलब उन्नै पहरेदारी दियो। अर तेरी माँ जब जावैगी ना, रंगे हाथां पकड़ लियो। रंगे हाथां पकड़ते के साथ पूछियो, "माँ, यो के करण लागी तू?" या बात ठीक कहै तू। अगर माँ इस रास्ते पर चल रही है ना, तो बात तो करनी पड़ेगी और पहरा ही भरना पड़ेगा। मैं बाबू तै और अशोक तै बात कर लूँगा। मेरे पै किसे नै भरोसा नहीं करया। रुक्के मार मार कै नै कही मन्नै, रै बाहर जावै है, बाहर जावै है, बाहर जावै है। जब तो मेरी खुद की बेबे नै नहीं मानी मेरी। नहीं, तेरै तो नींद सवार हो रही है, पागल हो रही है। तू जा और कह दिए, इस आळ जंजाल का के करणा है बे? आळ जंजाल तो मेरे गळ में घाल लेगी सुसरा, लैटरिन वाला जंगलों में को बाहर बगा दे, जिसका शर्म लगेगा ना फूट जाएगा। ठीक सै। चल, हाथ धो ले, चल के नै। चल, दिखावै लिपस्टिक क्या ले आई सूं। देखिए ना। मेरा तो लकवाण नै गया हो भाई, मन्नै न्यू लगे है कि तेरे मार दे। चुप हो जा, चुप। यो के, मैं नहीं बोलूँ, लब्बे ध्यान करे। ठीक है। बाबू सो गया के? बस हो गया। बाबू। रो टम्पू से मत तले। देख, हाँ। वो बच्चे। हाँ। ए बेबे, तन्नै कित ल्या के खड़ी कर दी? कम तै कम लट्टू तो चास ले। अच्छा, चासूं। मैं ही हूँ, मैं ही हूँ। चुपचाप खड़ी रह। ठीक सै, देखिए वो बुड्ढी बाहर जाओगी, रंगे हाथ पकड़ दिया मैंने। मेरा हार्ट अटैक आ जाएगा रीना। कुछ कोनी, इतना माड़ा कालजा क्यां तै ले रही है कच्चा ना। मांस तो खाएंगे। ओए। आगी, आगी। ना सक बेरा नी चुड़ैल रात में के करदी हांडै है। पकड़ ली। भूतनी पकड़ ली। माँ। माँ, माँ। कित थी? कित थी? हाँ? जा थी रे। बता। तन्नै न्यू बेरा 8 बजे पाछै घर तै कोनी लिकड़ना। हैं? भगवान। ए माँ, बता दे। तूने टन टन करती हांडै के, मेरा कौन सा सेवड़ा यार दोस्त बना रखा है? ना, ना बेटी। तो तेरे तो दो छोरे सैं, तन्नै कौन सी औलाद चाहिए है? अरे भाई, आई ऐसे हो जाएंगे ना कभी। हाँ, साल भर तो कम से कम लगे। हाँ, हाँ। अरे बतांदी कोनी, तेरे तै पूछूं सूं। डर से मेरे कालजा खड़े हो, डटण तो दे। मैं वो बात करण जाऊं थी। किससे? किससे? हाँ? ए माँ। देख, मान के ना बात कर। इतनी उम्र रही है। बताओ जी, उसको मारया कोनी सूं, किससे बात करना था? अरे, क्यों बात करण जाऊं थी? और शर्म आनी चाहिए तन्नै इस उम्र में। डट जा एक बार, उस लुगाई तै बात करण जाऊं थी। कौन सी लुगाई? तन्नै रोकी थी वा, तू जिस तै जलै सै ना, वा लुगाई। ये तेरे का। जो रोटी ना खा लूं और बात ना कर लूं ना, इतना पेट में गुड़ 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 होई रहवै सै। ए, ममता तै मिलण खातर जा थी? हाँ स्याणा, हमने दोनों ने प्लानिंग करी थी यार, सारा कुणबा सो जाएगा ना, फिर रात नै पार्क में बैठ के ना सारे पड़ोसियां की चुगली करांगे और सारे घर की चुगली करांगे। जिब रोटी हजम हो है, इतना रोटी के पाणी भी हजम कोनी होया करता। ओ तेरी के, चुगली करण खातर रात नै बाहर जाया करती। खोदा पहाड़ अर लिकड़ी चुहिया। हैं? माँ, बेधड़क चुगली करया कर। हाँ। कै बजे तक करया कर, हमने कोई रोका टोकी कोनी। चाहे दिन में करया कर। चाहे रात नै करया कर। हाँ, पर बता के करया कर। बता के करया कर। हाँ। ये भी जो रात वाला जो टाइम लगा रखा ना, मतलब गवर्नमेंट की तरियां लॉकडाउन वाला कर्फ्यू। हाँ। 8 बजे के बाद में सबके भीतर, तो यो टाइम बढ़ा थोड़ा ही थी। हाँ। पी के आ रहे के जीजा? नींद चढ़ रही है और खाट का नीचे छाती में गोडे लुआ दिए, बता। भाई, अपना घर सै, कुआं चले जा, कुआं आ जा, बता, के टाइम लागे था? नियम इसे लागू कर दिए, खुद पे पूरे होते कोनी, चुगली नहीं करनी, हैं? और साथ भी इसी लुगाई का लिया सै, जमा धाप की, जमा छकमा, जमा न्यू समझ बेकार लुगाई बस सै। बाबू, रहण दे। हैं? किसी भी हो लुगाई। घर ना टूक टूक पोणे कोनी, भंडारे की बाट देखै, हैं? जागी हेमलता तै मिलण खातर। इस तरह लुगाई का साथ लिया कर, किते सत्संग होंदा हो। हैं? दिन घणा ए बड़ा पड़्या सै, ओड़ै कर लिया कर चुगली दिन में। सो जाओ बे। सो जाओ बाबू। आ जा सोना। सारी नींद की आधा करके धर दी। मन्ने माफ कर दिए, दो बात बता। तो फालतू कही गई। किसे का सामान उठ गया ना, किसे की भैंस मुस्कुल गई, किसे चोरी होगी ना, क्या है, पळा कोन पाटेगा, अपना नाम आओगा, उनको देख खिल्लू की रांड हांडा रहा तेरा। फोन तो नू नू गली में देख दी। के चुप हो जा, ठीक कहूँ सूं। गई ना मैं। गए ने। अपने कमरे में क्यों बाजण लाग रही है? ठीक बाजूं सूं। सो जा, चल। सो जा। कोना जाऊं।